पूजन विधि केर बरस बी, पास्का केर छठवां एतवार, मई महीना केर 9 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 15 वचन संख्या 9 से 17। यीशु अपन चेला मन के कहलाइन, जेनियर आबा मोके प्यार कईर है, सेहनियर मोहो तोहरे मन के प्यार कईर हो। तोहरे मोर प्रेम में पोख्ता बनले रहा, अगर तोहरे मोर हुकुम मन के मानबा तो मोर प्रेम में पोख्ता बनले रहबा, जैसन कि मैं हो अपन आबा के हुकुम मन के माइन हो और ओकर प्रेम में पोख्ता बनले रहो। मैं तोहरे मन के ई सोब ई लगिन कहलो कि तोहरे मोर रीज में भागीदार होबा और तोहर रीज भरपूर होक। ई मोर हुकुम है के जेनियर मैं तोहरे मन के प्यार कई हो, सेहनियर तोहरे हो एक दूसरा के प्यार करा। अपन मित्र मन लगिन अपन जान देवे से बाढ़ केकरो प्रेम नखे। अगर तोहरे मन मोर हुकुम मन के मानाल तो तोहरे मोर मित्र है का। आपसे मैं तोहरे के धंगारनी कहबो, धंगारनी जानिल कि ओकर गोम के का करैया है। मैं तोहरे मन के मित्र कई हो, कारण कि मैं अपन आबा से जे कोनो सुन लो से सब तोहरे के बताई दे हो। तोहरे मन के नहीं चुनला, मगर मैं तोहरे मन के ई लगिन चुन लो और ठहरा लो कि तोहरे जाई के फल उपजाबा और तोहर फल बनले रहो और तोहरे मोर नाम धर के आबा से जे कोनो मांगबा वो तोहरे के सेखे देवी। मैं तोहरे मन के ई हुकुम देवात हो, एक दूसरा के प्यार करा। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जाय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कोमोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के यीशु के चेला होवे के चलते हमरे मन जे लेके वो हमरे के सेवा, भलाई, दया, त्याग, बलिदान और आत्मसमर्पण के नमूना दिलाएं, उके अनुसरण कर के उकर जी उठान के साक्षी देवे के लिए बोलल जाए। छोटका आकार में कहबो हले एक दूसरा संगे हमार प्रेम संबंध में यीशु के सिखाल और देखाल प्रेम के नमूना धरेक, यीशु के प्रेम के नमूना धरेक। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, गलक एतवार के सुसमाचार पाठ में यीशु अपन और चेला मन के बीच के निकट संबंध के दाखलता और ओकर जेर संगे तुलना, ओकर डाइल संगे तुलना कर रहा है। आज के सुसमाचार पाठ में वो चेला मन के बीच आपसी संबंध के नजदीक और मजबूत बनाए लगे एक हुकुम देवेन, जेके यीशु के प्रेम के हुकुम कहल जाए। ये पाठ में यीशु कहें कि जेनियर वो आबा ईश्वर के हुकुम मन चाहे इच्छा के पालन करके वकर प्रेम में पोख्ता बनले रहें, वही यार हमरे के हों वकर देवाल प्रेम के हुकुम मान के वकर यानी यीशु के प्रेम में पोख्ता बनले रहे चाहिए। पवित्र बाइबल के नया नियम के दूसरा दूसरा लेख से हमरे जानिल की यीशु यहाँ एक दूसरा के प्यार करे कहले छोड़ा छोड़ी के जवानी प्यार चाहे घर के आदमी मन और संग दोस्ती के दुलार प्यार के बारे नहीं कहें, मगर हमार भाई बहन मन के भलाई, फिकिर, सेवा, दया, त्याग और क्षमा करे के प्यार के बारे कहें। ये सुनी कहें कि जे लिखे सिनेमा के हीरो हीरोइन पर्दा ऊपरे जे लेखे प्यार करें, चाहे गांव घर में मन आकर्षित होल छोड़ा छोड़ी मन प्यार करें, से लेके प्यार करा। यीशु कहें कि जेनियर वो चेला मन के प्यार कर लाएं, सेनियर एक दूसरा के प्रेम करें, यानी जेनियर यीशु अपन जीवन में सेवा, भलाई, फिकिर, देखभाल, क्षमा देवेक और बलिदान करे के द्वारा असल प्रेम के आदर्श के देखा लाएं, वह नमूना धैर्य के हमरे मन के हों एक दूसरा लगिन करे चाहिए। जेनियर मोय तोहरे मन के प्यार कईर हों काहे द्वारा यीशु हमरे के उकर व्यवहार में देखाल प्रेम के गुण चाहे लक्षण मन के अनुसरण करे कहना। तब हमारे सामने दुई ठू सवाल उठेल। पहला, यीशु चेला मन के का लेके प्यार कर लाएं, यानी वकर प्रेम के गुण चाहे लक्षण का रहे। दूसरा, एक दूसरा कहले के मन है काहे, पड़ोसी की दूसरा मन। सबसे पहले यीशु का लेके चेला मन के प्यार कर लाएं। जब भी चेला मन अनबुझ रहाएं और उमन में कईनो ठो दुनियादारी विचार मन रहे, जैसन कि वो दुनियादारी राजा बन पाए होले ओकर राइज में बड़ बड़ ठाव चाहे पदवी पावे। क्यों ले यीशु उमन के सहलाई और ग्रहण कर लाई। जो भी जुदस के दगाबाजी आगे से वो जैन रहाए होले हों उके चेला बना लाई और मन फिराव के ढेर मौका दिलाए। दुख भोग बेरा इनकार करैया पतरस के हों क्षमा दिलाए। समाज में तुच्छ समझाल और घिनाल पापी मन के हों क्षमा दिलाए और उमन संगे बैठलाए उठलाए। बेमरिया मन के चंगा करके उमन के दुख और बाथा पीढ़ा दूर कर लाए। भूखल मन के भूख मिटाए लगिन अचरक ढंग से रोटी मन के बढ़ाई के पेट भरुआ खिया लाए। अपन परिवार घर दुरा और सुरक्षा के मानवा मन के मुक्ति देवे के लगिन त्याग कर लाए। क्रूस ऊपर भयानक दुख से तड़पेक बेरा क्रूस हेठे से हंसी ठटा करैया बैरी मन के हों क्षमा दिलाए और क्रूस ऊपर खलीब के अपन प्राण के हों त्याग कर लाए चाहे बलि चढ़ा लाए। ये है के यीशु के प्रेम के गुण चाहे लक्षण। यीशु लेके दूसरा मन के प्यार करे के माने है के ओकर प्रेम के ये जियत नमूना मन के कुछ ना कुछ गुड़ियाक लगेन खूब चेष्टा करे। तब हमरे अपने के पूछा, हमरे यीशु के देखाल धारा में प्रेम करिल की खाली सिनेमा के चाहे दुनिया के धारा में प्यार करिल। सेकर से आज हमरे के पूछे होता मोर लगिन आइज अनबुझ आदमी मान, जुदास मान, पतरस मान, पापी मान, बेमरिया मान, भूखल मान, बैरी मान के है का और मोई उमन लगिन सेवा भलाई फिकिर क्षमा और बलिदान कैसन कारण कुछ ना कुछ कारण कि एक ठो नहीं कारण। पहला तीन ठो सुसमाचार में प्रेम के हुकुम तनिक अलग से लिखला है। वहां लिखला है अपन पड़ोसी के अपन समान प्यार कर। वहां यीशु पड़ोसी कहले जे कोई तकलीफ में पैड़ है वो मन के जैत धर्म नहीं देख के सो कर भलाई करे सिखाएं। मगर जोहन के सुसमाचार में यीशु हुकुम दे के कहें जे नियर मोई तोरे मन के प्यार कई रो से नियर तोरे हो एक दूसरा के प्यार करा। अध्याय 15 वचन संख्या 12। यहाँ एक दूसरा कहले क्रिस्तिया समाज भीतरे के आदमी मान बुझल जाए। यहाँ यीशु पड़ोसी प्रेम के नियम के यहाँ यीशु पड़ोसी प्रेम के नियम के बदली तो नहीं करें, मगर उकर अलावा क्रिस्तिया समाज भीतरे एक दूसरा लगिन विशेष किस्म के प्यार के ऊपर जोर देवें। चाहे कलीसिया के भाई बहन मन के बीच के आपसी मेल प्रेम के ऊपर बगरा जोर देवें। यीशु इच्छा कर लाइन कि ओकर चेला मन अपन माझे एक दूसरा के वो जैसन प्यार कर लाइन तैसन करो, जकर से दुनिया के आदमी मन ओकर चेला मन के मेल प्रेम के देख के जी उठाल यीशु के चिन्हो। एकर माने यीशु जैसन दुख बीमार में पड़ल भूखल पियासल हेजाल बेड़ाल इनकार विश्वासघात करैया चेला मन और हंसी ठट्ठा करैया बहिरी मन के प्यार देखा लाइन से लेके हमार विश्वासी समाज भीतरे एक दूसरा लगे विशेष रकम के प्यार होवे चाहिए। यीशु आसरा कर लाइन कि ओकर चेला मन के बीच दूसरा मन से तनिक फर्क प्रेम भाव रहो, जकर से दुनिया के आदमी मन वो मन के मेल प्रेम में यीशु के प्रेम के देखो। मगर अगर यीशु के चेला मन के बीच में हो रकम रकम के लड़ाई झगड़ा अनमेल कोर्ट केस इसिंगा पटंगा और फूट फाट आहे वाले ना क्रिस्तान मन के सामने ना खाली लाज शर्म के बात बनेल, मगर यीशु के हैं अस्वीकार करे लेखे बुझायल। अगर हमरे यीशु के देवाल हुकुम के एक कोठू खातिर नहीं कर के एक दूसरा के उमान के तकलीफ जरूरत अज्ञानता गरीबता पिछड़ाई शोषण आदि से बचाए के लिए कोनो फिक्र नहीं करेल, ओकर उल्टा अपन है विश्वासी भाई बहन मन के औरे नीचे गिराए चेष्टा करेल तो यीशु के चेला कहल जाए लायक नहीं होविल। का हमरे अपन क्रिस्तिया समाज भीतरे अपन ठिन जे कोनो ज्ञान बुद्धि समय चीज वस्तु और कला है ओकर में से तन को खुशी से एक दूसरा संगे भाग बटा कर के यीशु के प्रेम के साक्षी बने के लिए चेष्टा करिल की। यीशु के कहे के अनुसार असल प्रेम के और गोटे गुण है के खुलापन वार्तालाप और बांटा बांटी लेना देना होए। आज के पाठ अनुसार यीशु अपन आबा से जे कोनो सुनलाए से सब चेला मन के बतालाए। कोनो के लुकाई के नहीं रही खाए। अध्याय 15 वचन संख्या 15 अनुसार यीशु के कहे के अनुसार अपन मन के सोच और दिल के बात खुलम खुला अपन एक मित्र चाहे साथी के बताए द्वारा दुयो के बीच प्रेम दिनों दिन बढ़ेल, प्रेम दिनों दिन बढ़ेल। से कर से अपन चेला मन के धंगार नहीं कही के यीशु उमन के मित्र कहलाई, ये लगिन के गोम के अपन धंगार के अपन दिल के बात कहियो नहीं बताए, अपन बुढ़िया के अपन दिल के बात बताए, धंगार के नहीं बताए। ये रकम के खुलापन विशेष करके ख्रिस्तीय स्त्री पुरुष आयो आबा और छुआ पुता मन के माझे होवे चाहिए। अनेक परिवार में स्त्री पुरुष के बीच और माई बाप और जवान बेटा बेटी मन के बीच अपन दिल के बात एक दूसरा ऊपर रहल आसरा और एक दूसरा के मन के पसंद और नापसंद के बारे खुलाम खुला बातचीत नहीं होवे, खुलाम खुला बातचीत नहीं होए। इकर चलते वो मन के प्रेम बंधन मजबूत नहीं होए, उकर उल्टा ढीला ढीला होए। हमार परिवार मन में एक दूसरा संगे बेस संपर्क संबंध बढ़ाए लगिन एक एक बेर अपन मन के पसंद और नापसंद एक दूसरा ऊपर रहल आसरा अपन खुशी के कारण और दुख के कारण के दिल खोल के बिना झगड़ा बिना कहा कही होई के गोठिया पारब की और कान दे के सुने के कोशिश करब की। ये विषय गोठिया के लगिन परिवार में बीच बीच में गोटेक पारिवारिक मिलन सभा होए चाहिए। एक एक बेर महीना में एक बेर होले हो, हफ्ता में नहीं हो परी होले। इसन पारिवारिक सभा में एक दूसरा के गलती अकला नहीं मगर वो मन के बेस काम लगिन वो मन के प्रशंसा हो करे चाहिए। माई बाप मन छुआ मन के सामने अपन छुआ मन के सामने और छुआ मन माई बाप मन के सामने अपन छोट छोट गलती मन के स्वीकार करे के आदत परिवार में समझौता और मेल प्रेम बढ़ाए के एक सुंदर तरीका है के यीशु हमरे के प्यार से चुन है और ये दुनिया में ठहरा है। हिसिंगा बुद्धि से मोरेक और एक दूसरा के गिराए लगिन नहीं मगर प्रेम के फल उपजाए लगिन। आइज यीशु ये गुरु है के अपन चेला मन के यानी हमरे मन के हुक्म देवें और रोज देते रहवाएं ओकर प्रेम के आदर्श के अनुसरण करके दुनिया के सामने ओकर प्रेम के सबूत देवे। जैनिया वो अपन चेला मन लगिन अपन जान दे के प्रेम के सबसे बड़का साबुत देलाएं। वो कहें अपन मित्र मन लगिन अपन जान देवे से बढ़ केकरो प्रेम नाखे। अध्याय 15 वचन संख्या 13 अपन मित्र मन लगिन अपन जान देवे से बढ़ केकरो प्रेम नाखे। जेनियर यीशु हमर लगिन अपन जान दे के प्रेम के सबसे बड़का साबुत देलाएं। वह नियर हमरे मन के हो एक दूसरा लगिन हमार प्रेम के साबुत देवे चाहिए। मगर जान देवे के माने अक्सर अक्सर मोरे एकला नहीं बुझाए मगर सच्चा प्रेम लगिन बलिदान और त्याग करे बुझाए। अगर हमरे दूसरा मन लगिन अक्षर अक्षर अपन जान देवे तो नहीं है परिल चाहे बगरा मन के उसान करे एक मौका हो नहीं भेटाई होले हो का हमरे यीशु के नमूना धैर के बगरा से बगरा दूसरा मन के भलाई लगिन अपन समय चीज बुद्धि सवांग के बलिदान करे त्याग करे के अभ्यास धरेक नहीं परब की कुछ ना कुछ बलिदान करे के अभ्यास धरेक नहीं परब की। यीशु हमरे के जीवन भर प्रेम के फल उपजाए लगिन चुइन है और दुनिया में ठहरा है। हमार गुरु के हुकुम के अनसुनी करके जे काम लगिन वो हमरे के ठहरा है। अध्याय 15 वचन संख्या 16 कहेल कि वो हमरे के नियुक्त कर रहे होले ओके वो नियुक्ति के पूरा करे ले अगर कोनो फिक्र नहीं करील होले दुनिया के सामने हमरे कैसन कहे परा कि यीशु सत्य जो ही ठाई और हमार माझे जित्या आए। कहले हो दुनिया विश्वास करी की, दुनिया विश्वास करी की बिनती। हे जी उठाल यीशु हमार गुरु और प्रभु रौरे हमरे के रौर प्रेम के गुण मन के अनुसरण करे के लिए रोज रोज नेवता देविल। हमरे के कृपा देव की हमरे रौरे के नमूना धैर्य के रौर प्यार के गुण मन के जैसन की भलाई देखभाल दया बलिदान और क्षमा के गुण मन के अपन जीवन में उतराए परब। जब जब हमरे आपस में स्वार्थी होई के और लड़ाई झगड़ा कर के अपन विश्वास के खराब नमूना देली उकर लगिन हमरे के क्षमा करू। आमीन।